ब्राह्मण समाज के सामुदायिक भवन जामवाड़ी मांड खरोरा म सामाजिक सम्मेलन अउ सम्मान समारोह कार्यक्रम होइस। भगवान परशुराम के कृपा ले ब्राह्मण समाज भवन मांड खरोरा म सामाजिक सम्मेलन अउ समाज के प्रतिष्ठित पद मन म कार्यरत कर्मकांड के द्वारा समाज म सुख शांति स्थापित करे बर जम्मो पंडित मन के सम्मान क्षेत्र के माननीय विधायक अनीता योगेंद्र शर्मा अउ पूर्व सेवानिवृत्त आईएएस ऑफिसर गणेश शंकर मिश्रा द्वारा करे गइस। कार्यक्रम के शुरुआत भगवान परशुराम जी के पूजा अर्चना ले होइस। पूजा के मंत्रोच्चार के संग समाज के वरिष्ठ लोगन मन अउ विधायक के द्वारा करे गइस। बाद म विधायक के द्वारा सामाजिक भवन के विस्तार कार्य के भूमि पूजन करे गइस। कार्यक्रम म नृत्य अउ गायन प्रतियोगिता के भी आयोजन होइस। हम समस्त ब्राह्मण समाज अउ हमर जोन ऐसे मित्र बंधु हे, जेकर मन के कर्मकांडी हे, जेकर मन के आज सम्मान करे गिस हे, हमर प्रतिभावान, हमर जो बेटी मन हे, ओकर मन के भी सम्मान करे गिस। यहाँ नृत्य और कला के जे पारंगत हे हमर लइका मन, ओमन ला भी सम्मान करे गिस। अउ ऐसे विभिन्न कार्यक्रम रख के आज ये विप्र समाज, विप्र भवन में आज बहुत सुंदर आयोजन रखे गिस। एकर लिए मैं अध्यक्ष जी ला बहुत बहुत धन्यवाद।